क्या हो गया? यकीन कोनी होण लाग रह्या कि जो मेरी आंख्यां के सामने इतना मासूम चेहरा है, इसके पीछे के इतने खौफनाक राज छुपे हुए हैं। किमे बात भी होगी, के गोल गोल बात घुमावै है, क्या हो गया? अरे तू तो धोखेबाज है, मतलबी है तू। मन्ने कौन सा मतलब काढ लिया अपना? एक बात बताऊं, हम जितनी सुक्की पाकी रोटी खा के अपना टाइम पास कर रहे थे ना, उसे ही ठीक सां। इस घर तै चली जा। तो किमे बात भी हुई होगी, क्यों चली जाऊं मैं? बात तो बता। तू मन्ने अपनी जिंदगी में चाहिए नहीं, तेरे साथ की मन्ने कोई जरूरत कोनी। क्यों कोनी? कोनी, चली जा रे तै। एक बात भूल रहा तू, मेरे टुकड़ा पपड़न लाग रहे हो सारे के सारे। प्रदीप। क्या था इस घर में? कुछ भी ना था। पकड़ इसने तेरी फाइल। सारे ऐशो आराम मन्ने दिए थारे ती। तेरे बात मत भूल अपनी। तेरे ऐशो आराम आड़े तै ठा ले जा। सारे लगे लगाए पौधे का नुकसान होने लग रहा है। देख कितने कीड़े लाग रहे सैं। आज सांझ नै बाजार में जाके दवाई ल्याणी पड़ेगी, जब बात बनेगी, ना बने ना ते। बाबू, के करे है? अरे कुछ ना बेटा, देखिए के हाल हो रहा सै। और इनकी संभाल तो तैं रख, और तो रखदा कोनी ना भाई, देखदा, मन्ने भी टाइम कोनी लगदा। मन्ने ही देखणे पड़े भाई, थारे धोरै टाइम ए कोन्या। और मैं तो कॉलेज में बिजी रहूँ ना बाबू। हाँ। बाबू, कॉलेज में जाऊँ था, पीसे चाहिए थे थोड़े। काल दिए थे बेटा, वे कड़ै गए? वे तो खत्म हो गए। एक बात बताऊं? हाँ बाबू। ये पैसे रूखां के ना लागते, थोड़ा ध्यान तै खर्चा कर, कई बार कह रखी तेरे तै। बाबू, इस बात का तो मन्ने भी बेरा है, पीसे रूखां के कोनी लागदे। फिर के करूँ, कॉलेज में कोई फीस, कोई किताबां के लागे जावे है। इस बात की शिक्षा देने की मेरे तै जरूरत कोन्या। कॉलेज में ना गया तो के बात हुई, 12वीं तक हम भी पढ़े हैं, 5 रुपये मिल्या करते, पूरा महीना काम चलाया करता उससे तै। बाबू, वो 5 रुपया वाला जमाना जा लिया इब। 5 रुपया में तो इब ऑटो वाले भी कोनी बिठांदे, वे भी फटकार मार दे है। और किताब कितनी महंगी होगी, आपने तो बेरा ही है। और कॉलेज की फीस भी देनी पड़े है। फीस तेरी 6 महीने की इकट्ठी जमा करवा रखी, इतना बेरा होता है? ना, वो तो बेरा बाबू है, फिर वे अलग अलग फीस करवावे ना। ये पेपर हो गए मेरे, उस मैं तो बस तन्ने नू समझाऊं सूं, ये बिना काम के खर्चे मतना करया करे, बढ़िया रहेगा, दो पैसे बचाओगा ना, आगे थारे काम आओगे, मेरे ना आने काम। हाँ बाबू। क्या चाहिए? पाँच एक दे दे बाबू। पाँच एक दे दे। जरा सी लागे है, 5000 रुपये चाहिए, बेरा क्यूकर कमाऊं सूं मैं। ना बाबू, या कड़े समझ में आवती, क्यूकर कमावे है। ले पकड़। आज भी पीसे मांगदा हुआ। अरे रोज का काम हो रहा है इस काम इते। क्या था भाई? भाई, कॉलेज में चाहिए थे यार। भाई, रोजे कॉलेज में चाहिए, कल 3000 रुपये ले गया, परसों 10,000 ले गया, और मेरे धोरै भी फोन करके परसों बाबू नू बोल्या, बोल्या, दो एक हजार गेड़िए ऑनलाइन। तेरे धोरै भी ले गया है? 2000 रुपये मांगे मेरे पे भी। अरे, किमे नशे पते तो नहीं करण लग गया ना तू? बाबू। बाबू, इसके दोस्तां तै बेरा पाड़ना पड़ेगा, यो लागे है बाहर होंदा आवे है। भाई, क्यों बाबू ने सिखावे है? सिखाऊं के था, तेरे भले की कहूं भाई, इतना पीसा ना खराब करे। बात सुन ले रे छोरे, जै किते ऐल फैल चालता मिल गया ना, तो काट के दाब दूंगा, ये बात ना ध्यान रखिए। ठीक है। जा बिक जे। बाबू, एक बात और, और रामकुमार का फोन आया था, और उसकी कोठी का ठेका मिला है, बड़ा जुगाड़ है। अच्छा रे, या तो मौज माच जाएगी, रुपया की बरसात होगी, वो भी जंगलां में कोई जाओ कोन्या। ये तो बढ़िया खबर सुनाई तने। इस मौके ना हाथ तै मत जाण दे, हाँ भर दे फटाफट। ठीक सै बाबू, लेकिन एक बात सै, नाम तेरा अव्वल है, तेरे नाम पे सारा काम मिले। न्यू करिए, पीसे अव्वल मांग लिए, उनका ब्योंत घणा ठाडा है। बेटा, शहर में म्हारे तै ऊपर कोई कोन्या, काम में भी अर नाम में भी। चिंता मतना करे, ठोक कर रुपये लेवांगे। ना ठीक सै बाबू, अर अपना तो है नी, इसने थोड़ा सा समझा के रख्या कर, यूं है नी, मन्ने लागे है किमे गड़बड़ में है। अरे ने के समझाऊं, तू ए समझाया कर, मैं तो के दिन लठ लेके की देही तोड़न वाला सूं, और कोई मतलब कोन्या। बाबू बराबर का हो रहा है, हाथ तो मैं भी कोन ठा सकदा, आप किमे कहोगे नी, वा ए फिर भी मान लेगा। यो सुसरा ना माने, तेरी माँ लाडे इतने लड़ाया करती, आप तो गई ऊपर, अर यो म्हारे सिर पे बैठा दिया। अर वा छोरी ना जाती आज कॉलेज में, इब तक तो वा भी आ लेती भाड़ा मांगने। न्यू कहे बाबू, आज बीमार हो रही है थोड़ी, ज्यादा कोन जांदी। अच्छा रे, बताई भी कोन्या उसने? हाँ, कोई नहीं बाबू, ले ले गोली दवाई। अच्छा बाबू, बाहर हुआ है, मैं भी जाऊं देखूं। ठीक सै, चल, चल लागे। हाँ जी, बोलो। जी, आपने कोई प्रॉब्लम ना हो तो चौक तक छोड़ दोगे मन्ने? मैं चौक पर तो छोड़ दूंगा जी आपने, लेकिन न्यू बताओ, इस सुनसान इलाके में थम करण के लाग रहे हो रे? वो मैं कंपनी में जाऊँ थी और गाड़ी खराब होगी रास्ते में, तो वो मैकेनिक ले गया और इब आड़े कोई मिला ही कोनी। हाँ जी, कंपनी के मालिक सो और सुनसान इलाके में खड़े हो और मेरे तै ताम लिफ्ट मांगो, मेरे तै बात जची कोनी जी। अक मेरे की तरियां बेरोजगार हांडो हो। झूठ नहीं बोल रही जी, मैं सच बोलूँ हूँ, कंपनी की मालिक हूँ। अरे यार, तो बस एक प्रॉब्लम होगी थी, ज्यां तै खड़ी हूँ। अच्छा जी, कोई बात ना, फिर एक काम कर ल्यो, मैं भी बेरोजगार ही हांडू हूँ, कित्ते जगह नहीं पांदी दो पायां ने। जे आप मालिक सो ना, तो किते न किते मेरा भी नंबर लगा दो। हाँ, तो मैं आप धोरै एड्रेस भेज दूंगी, कार्ड ले जाइए मेरा। नू बताओ, पढ़ कितने रहे हो? मैंने तो जी बीए कर रखी है। तो ठीक है, अपना रिज्यूम लेकर आ जाइयो कल। ठीक सै जी। एक बार छोड़ दोगे मन्ने? हाँ, बिल्कुल छोड़ दूंगा अपना प्रॉपर ठिकाना पे। बाकी आप एक काम कर सको हो? जी। मैं आपकी गेल्यां आपकी कंपनी में चल पड़ूंगा। हाँ, आपकी मर्जी है। ड्राइवर थारी गाड़ी उड़े लिया होगा। ठीक है जी। मैं भी देख लूंगा थोड़ी जो कंपनी है थारी। हे भगवान, या गरीबी भी बहुत बुरी सै। छोरा के करण लाग रह्या सै? ए माँ, को कागज धरे थे अर वे कोनी पाण लाग रहे मन्ने। कागज न्यू धरया करै, इन्हें कागज धरण का कोनी बेरा ने। वो मन्ने धर राखे सै, तन्ने तो किम्मा ना धरणा आवै, ले घर खाट के ऊपर गेर देगा। इतनी तो अक्कल सै कोना कि ये फेर भी चाहिए सै। तो माँ, तन्ने धर राखे हैं तो ल्या दे दे, फेर किधर राखे हैं? वो पहले तो आधार कार्ड 15 दिन में पाया था, हैं? नुए अड़सू पड़सू गेर दे, किमे बालक थोड़ी रह रहा बेटा। बालक ए हूँ और मैं हो गया ही बुड्ढा। दाढ़ी मूछ आले होगे, इतनी बालक ए रह जांगे। बेरा ना। तो उम्र के गेल्या बाबू दाढ़ी मूछ भी आवेगी, इब या के किसे हाथ की बात है? कर ले बात। सही कह सै, जब बालक के बाप की जूती आण लाग जा ना, उसने बालक ना समझिए, वो बराबर का हो गया। बाबू बन जाए, इस बात का मन्ने बेरा पट गया। ना बाबू, बाबू तो तू ही रहोगा मेरा, और मैं रहूंगा बेटा। हाँ बेटा, मन्ने धर राखे सैं वो कागज, ना ढूंढे। तो न्यू बता किमे टूक पाणी भी खाया सै के ना? टूक पाणी माँ, जाणा है, मेरा इंटरव्यू है, और जाते हुए कागज टोण लाग रहा था। अरे हाँ, हाँ, डट जा, कि जा। हाँ भाई, एक बात बता, कोई और गली का तमने न्यू कह दे ना, अक म्हारी या बेगार करणी सै, तो तुम टूट के पड़ो। एक इसकी एक घास घूस ल्या दो इसमें, गर्मी में मरण लाग रही मैं। मिस्त्री बुला हमने। मिस्त्री? क्या खातर है? तोड़ के। यो घास भी मिस्त्री लावैगा? और कौन लगावैगा? ये तेरा जुल्म हो जाए तेरा, अपना हाथ तो खुद ला लो मेरे यार, थोड़ा बहुत किमे काम कर लिया करो। हूँ तो बोल्या मैंने यो कोर्स कर लिया, मैंने वो कोर्स कर लिया, थारा भी ये घास को लाग देने इनके। 50-100 रुपये लेगा, किमे दिक्कत कोनी है। मैं बताऊं के, वो क्या करे ना, बोले माँ तो हांडै चोथी चोथी ने, और बेटे बिटोड़े बक्सण लाग रहे हैं कि ले जाओ। 1-1 रुपये की मुश्किल है जी, बोले 100-100, 150-150 रुपये लेगा, किमे आठ को लाग देना। एक वो मिस्त्री बुला मन फर्नीचर वाला, इसकी थोड़ा एडजस्टमेंट करवा लेंगे, इसकी आड़ै पड़ी नुक्की नो खराब हो जाएगी। कसूता साहूकार हो रहा है, इसके फार्म भरण खातर पीसे कोनी पांदे, किमे काम धंधा देखदे कोनी, टांग भिड़ांदे हांडो सो। जाए, मैं तो इब नहीं सूत बैठा तो मैं अगला धक्का तो पड़ा। ना बेटा, थारा सूत कोनी बैठे, कोई हमारा ही बैठ जाएगा यमराज का गैल। तो माँ, मैं भी लाग रहा हूँ, पेपर भी दे लिए और कंपनियां में इंटरव्यू देने लाग रहा, इतनी सौखी कोनी मिलती नौकरी। तू पास कोनी हुआ है, मन्ने किमे न किमे करना पड़ेगा। हाँ, देख ले भाई इसके बोल। अरे पास कोनी ना होवे आपस में। तो बाबू क्यूकर वो कहने लग रहा है, पास कोनी होवे, पास कोनी होऊंगा, लागूंगा नौकरी तो। टाटरा फोड़ेंगे और खाएंगे। मेरा तो फुटिया बड़ा टाटरा। के देखा है ना, किमे काम धंधा देख ले, बड़ो धो रहे हो दोनों जने। काम धंधा देखी जाएगी, इसकी सारी पलाई पाट गई, या 25,000 की तैयार करवाई थी, या तो होगी उसकी। हाँ, जने इसे के लागे थे यो सारे। तो इतना बड़ा लाट साहब हो रहा, बड़ी बड़ी बात करे सै, गोज में कोनी अन्ना अर जाण सारा पन्ना। दो बड़े ना दो साड हो रहे हैं, असल तो किमे हो कोनी रहो तो ये सत्यानाश करते। अरे या कसी सौरा घेर रखी है, मेरे को नहीं पता कौन सी चीज कड़े धरया करे हैं, देखिए। या तो मैं धर दूंगा बाबू, ले मन्ने दे दे। हाँ भाई, एक बात बता, या सरकारी नौकरी तन्ने मिला कोनी, प्राइवेट तू करे कोन्या, जब दाने के सासे हो जाएंगे ना, तो नानी याद आ जाएगी। कोई और प्राइवेट काम कर ले, गैल गैल फार्म भरी जा। साग कौन बना के लाल मिर्च कूट के धर दी है? बेटा, सलाह जी दे दे। मैं तो मटर पनीर बना दूं और लप लप मैं भी खा लूं। हैं? घर ना कोनी दाने और बकवास करो तम इतनी, करया करो किमे। कोंदरा तोड़ ले खेत में तो जा, उबाल दूंगी। ये भी इतनी दूर तो आया हूँ, बताई बड़ जाऊंगा मैं। इतनी दूर पाया है। तो कुट्टी में तेल समड़िया सुसरी का। तेल समड़िया, तेल है ले। पैदल तो इस पे चाल्या कोन जावे, मैं भी तो होगा, पैदल जाऊं हूँ। हाँ, 71 का और एक 72 का, दोनों थोक बराबर की हो रही है। खा ले लाल मिर्च, देखो गुरनाथ चढ़ावे है। अरे लासी पड़ी है 2-3 दिन की थोड़ी सी। नासा मैं मारूंगा। वे कागज दे दिए, मन्ने जाना है मन्ने। ले ले कागज तो आगन हो। अरे वो टंग रे खुट्टी पे, रसोई का आगे। ठीक है। कागज दे दिए। मैं तो खा ली सुला देना। इसतै आच्छा दो छोरी हो जा, ब्याह की घाल दूं और अर जमाई कदे कदे आवैं, किसे का घर बस जा रे। खेत में चालांगे, घरे पर रोटी लेणी पड़ेगी। चाल, मेरा ए बैरी हो रह्या सै, तै ना करिए के मैं के करूं, तेरे बैरी नहीं हो तो। आजकल तो इतनी आंधी चालण लागी, सारा धूल ही धूल होती है। किसका आ गया? बाबू का है। हेलो। बाबू, राम राम। राम राम बेटा। ठीक हो? हाँ, ठीक सूं बेटा मैं तो, तू ठीक सै? हाँ, ठीक हाँ बाबू। और सारे ठीक हो गए? हाँ, जमा सारे ठीक है बेटा, मैं तो तेरे तो ठीक ठाक पूछण खातिर फोन करया था। अच्छा, बहुत अच्छी बात है। न्यू पूछूं थी, आज किस तरह याद कर लिया? जो किस तरह के बेटा, बस कई दिन हो गए थे, जी सा कर गया था, मैं पूछ ल्यूं चंपा ने के कर रही है। अच्छा, न्यू बता बाबू, भाई का किमे अता पता लग गया? भाई का तो के अता पता लग गया, वो तो इसा विदेश गया था, हट के मुड़ के ना तो फोन भी कोनी करया। बाबू, न्यू भी कोनी ताम जाए ओड़ै, दूर भी बहुत पड़ जे। ना बेटा, मेरी तो कड़ै हिम्मत होती इतनी दूर जाण की, ना मन्नै बेरा क्याहें का। कोई ना, आ जाएगा फोन, चिंता ना करो। और मेरे ताऊ और कानी ठीक है सारे? अर तेरे ताऊ और कानी तो के ठीक सै, वा इसी बहू आई थी, वा सारे बुहारी फेर गई। बाबू, करया तो उसने माड़ा काम, फिर के कर सकां? किसे किसे का दिमाग खराब होवै, बेरा नी, सारा घर का सत्यानाश कर गई वा तो। वो तो वाए बात है बेटा, बुरा आए दे, बुरा जान दे, सारा सौदा मलियामेट कर गई। चलो बाबू, घणी चिंता ना करया करो, ठीक ठाक रह्या करो ताम। हाँ, ठीक सै बेटा, ले तू भी ठीक रहिए। ठीक है बाबू। अब भाई का फोन आया तो बता दूंगा मैं तन्नै। हाँ, बता दिए। अर हो सकै तो उसने न्यू कह दियो, मेरे तै बात कर लेगा। मैं भी घणी बार फोन मिलाऊं, उसका मिलता ही कोनी। के बेरा ओड़ै जाके और नंबर ले लिया के उसने। कोई बात नहीं बेटा, मैं बता दूंगा तन्नै, ठीक सै? ठीक है बाबू, टाइम पर दवाई पानी लिया करो, रोटी टाइम पर खाया करो। आहो, ठीक सै अभी तो है। ठीक है, धर दियो। के करे बेचारा, चारूं मेर की चिंता हो रही है उसने भी। पर न देख, के कमी थी ताऊ और, बेरा नी उस भाभी का के हो रहा है मन में। हाँ ए छोरी। हाँ बाबू। सारे घर में ढूंढ ली, अड़ै के करण लाग रही तू? बाबू, पौधे काटूं थी। तेरा भाई तन्नै कहता, तेरी आसंग कोन्या? गोली गाली ले ली थी बाबू। कई दिन तै देखण लाग रहा हूँ बेटा, पढ़ाई में ध्यान नहीं दे रही है। ना बाबू, इसी तो कोई बात कोनी। साफ साफ दिखण लाग रही रे, बस्ती हांडै कॉलेज तै। पौधे काटूं थी बाबू, बस मैं तो। देख, जब पढ़ाई करणी है तो ढंग तै कर ले, ना देख के छोरा तेरा ब्याह कर दूंगा। बाबू, के है यो बार बार ब्याह का जिक्र करे, इतनी बोझ लागण लाग गई मैं इब? ए लाडो, बोझ की बात कोन्या, मैं तेरे भले की कहण लाग रहा हूँ। पढ़ेगी लिखेगी, अपणे पायां पर खड़ी हो जाएगी, बढ़िया रिश्ते आओगे, राज करेगी फिर तू, हैं? ठीक सै बाबू। ठीक सै। अर तेरी पढ़ाई तो दिखण लाग रही है, के कहूँ थी, पौध्यां नै काटण लाग रही हूँ, छांट्या करे इननै। अच्छा, ठीक सै बाबू। चल ठीक सै, एक काम कर, वे मिस्त्री लाग रहे ना, चाय बणा दे उन खातर। ठीक सै बाबू, ल्याऊं बणा के। अर पढ़ लिया कर। ठीक सै बाबू। ये काम तो मैं ही बतेरा करणी खातर। ला यार, दे जा। मेरा एक बात तो दिक्कत करण लाग रही है यार। के? तेरे परिवार में कौन कौन है? आज लग किसी तै मिलवाया नहीं मैं। मिलवाऊं तो जब गी ना, जब परिवार में कोई होगा। मेरी फैमिली में कोई कोनी, बस एकली मैं ही हूँ। अच्छा। तू बता, तेरी फैमिली में कौन कौन है? तन्ने भी ना मिलवाया किसी ते। माँ बाबू और भाई। मेरी फैमिली कित होगी? वाई फैमिली तेरी है, वाई मेरी है। बता, अपना किसने बांट्या इब? या बात तो है। चार जने हो फिर तुम, हैं? चार और एक तू, पाँच। पाँच। ठीक है। मेरे मम्मी पापा तो बचपन में छोड़ के चले गए थे मन्ने, जब तै मैं एकली रही हूँ। चलो कोई बात ना, न्यू कहा करें, जिंदगी एक किराए की है, इसका किराया जितने दिन का अपन भुगतान करके आ रहे हैं ना, उतने दिन तक रहने देगा उरे। उसके बाद में बुला लेगा अपना साथ का, के बेरा आपां कितने दिन हाँ, लेकिन जितने दिन भी हाँ, उतने दिन मजबूती तै साथ में रवांगे, चाहे दुख और चाहे सुख। एक। एक के? एक गुजारिश है। के? आज मेरे घर ना चलो आप। सच में? हाँ। चाल पड़ूंगी फिर, या के पूछण की बात है? माँ अर बाबू तै मिलवा दूंगा, भाई तै मिल लियो, घर भी देख लियो, फिर न्यू आणा जाणा रह जाएगा, कोई दिक्कत नहीं है। देखो न्यू कहा करें, भगवान मिलाण आला हो है, अर जे भगवान मिला दे ना तो फिर बंद्यां नै भी या देखणी चाहिए कि हमनै भी कुछ निभाणा चाहिए। ये देखो, आपका और कोई कोनी साथी, सब मतलबी हैं। ये वर्कर आवैं हैं, अपनी पेमेंट ले जाएं, काम कर जावैं हैं, लेकिन एक इसा व्यक्ति तो होणा चाहिए ना जो दुख सुख में एक दूसरे नै समझ सके। सही बात है, जिसकै आपां अपणे मन की सारी बात कर सकां। हाँ। तो न्यू बताओ मन्नै, तुमने घरां बात कर ली मेरे बारे में? ना। फिर मैं सीधी घरां किस तरह चली जाऊंगी? परिवार आळां नै सरप्राइज दे देंगे। मैं तो ना कई बार रात नै सपना में वा स्कूटी वाली मुलाकात नै याद करी जाऊं। एक तो बेरोजगारी खातर दर दर भटकण लाग रहा था, जो अपने थे ना वो भी धोरै कोनी बैठ्या करदे। अरे कितने बड्डी बिजनेसमैन आज जीवन साथी बण गई। कदे सोची थी सपने में या बात? सोची नहीं थी, लेकिन मैं सपने बहुत बड्डे लिया करदा कि मैं न्यू करूंगा और मैं न्यू करूंगा, लेकिन फिर तो सही है कही है किसी ने, सपने देखने चाहिए, पूरे भी हो जाए, जिस तरह कि थारा हो गया। पूरे तो हो जावैं, लेकिन पूरा करण आळा कोई साथी तो इसा मिलणा चाहिए ना जो समझ सके, जिस तरह तन्नै समझ्या मेरे ती। अब भाई बंदा ठीक है कुल मिला के, बाकी देसी हाई आदमी हूँ मैं, गाम में पालण पोषण होया है। बाबू नै सारा दिन ताने मारी जाए कि मैं कोनी करे, तू कितने कामयाब हो जाए तो बेटा मन्नै जान तै मर जांगा, मैं न्यू कर जांगा, फलाण कर जांगा। तुमने जॉब करते इतना टाइम हो गया, इब भी कहीं जां वे? ना ना, ये भी ऐसी कोई बात नहीं है। बाकी है ना, न्यू कहा करें, इंसान नै जब तक सुणनी पड़्या करे जब तक उसकी जिंदगी नरक में जींदी हो। ये तो स्वर्ग में साझा हो रहा है। चलो तो फिर घरां। चलां, उस तै पहलां थोड़ा बहुत डिनर कर लेते। डिनर रात नै होया करे अर लंच दिन में, तो दिन है इब। मन्नै तो 24 घंटे तू ए तू दिखै है, ना तो रात का बेरा ना दिन का, कोई बात कोनी है। चलो एक बार खाणा खा लेंगे और उसके बाद में फिर घर नै चलेंगे, ठीक है? आ जाओ। इस गाड़ी की सर्विस करा के ल्याणी पड़ेगी। आंधी, चाल चाल। माँ। हाँ। सुणै के? बाहर नै आइए एक बार। क्या हो गया? अरे, या कौन सा है? प्रदीप। मधु है या। मधु सै फिर अपणे घरां क्यूकर, क्यों समझ में कोनी आई। नाम तो मधु है, ले ठीक सै, अच्छी बात सै, सुथरा नाम सै। बाबू, उरै खड़े खड़े पूछोगे, अक बैठण की भी कहोगे? हाँ, तम जच की बैठ जाओ, हम खड़े हो जाएं, तम बड्डे सो ना म्हारे तै। माँ, तू बैठ। मन्नै कद न्यू कही है कि वो बैठेगा, कि वो बैठेगा? अच्छा, ये बता, या छोरी किसकी सै, अर के काम आई सै? ए बेटा, तू बता दे, यो तो इसा अनघर सै, कोनी बतावै किमे। हाँ बेटा, तेरे माँ बाप कौन सै, किसकी सै तू? इब तो थाम ए हो इसके माँ बाप, और कोई कोनी जगत में। के मतलब बेटा? मतलब यो है माँ, गया तो था इसकी कंपनी में काम करण खातर, लेकिन एक जुड़ाव इसा हो गया कि जिंदगी में साथ रहने का फैसला ले लिया। इब या इस घर की बहू भी है। अच्छा, कहने का मतलब है कि तमने दोनों ने ब्याह करने का फैसला ले लिया? हाँ बाबू। ना। और मैं तो आ जाऊंगा, ले बहू आई कोनी घर में, पहले दूध तो माखी का डर न्यू काढ दिए। तू राजी तो सै ना? हैं? देख बेटी, म्हारा तो सै कती गरीब सा टापरा, हैं? अर तू फैक्ट्रियां की मालिक, पीसा आली। देख बेटी, तड़कै छोड़ ना दिए मेरे छोरे नै, कदे न्यू सोचै, अक इनकै तो नंगड़ा कै किम्मे भी कोनी। ना ना, किसी बात करो आप, आज छोड़न खातर थोड़ी पकड़्या है। बेटा, एक बात कहूँगा, या गरीबी है ना, बहुत बुरी चीज हो है। या रिश्तेदारी बंद करवा दिया करे है। बाबू, एक बात बताऊँ, मन्नै गरीब अमीर सारे देखे हैं, लेकिन इनमें कुछ अलगता ही है। ये जो वर्कर भी उड़ै काम करे है ना, इस तरह रहैं घुल मिल के जणू एक परिवार के छोटे बड़े हैं, कदे ही फर्क कोन्या मानदे बाबू। तो मन्नै उम्मीद सै कि या अपणी गेल्यां बहुत अच्छा तरीका तै रहोगी और अच्छा तरीका तै परिवार नै सांभेगी। सबकी गेल्यां एक विचार तै रहोगे बाबू, इसी कोई बात नहीं है। इस बात का मन्नै बेरा पट गया बेटा, जब म्हारा यो बुद्धू इसके समझ में आ गया, तो और के समझणा है? क्यों? बाबू, बुद्धू बुद्धू कोनी, पूछ के देख लो, ये बुद्धू नै तो सारा काम संभाल लिया, नहीं तो बहुत घाटे में जाण लग रहे थे। जी। ठीक सै बेटी, चल भीतर चल। छोरी नै चाय पाणी प्या। हाँ, छोरी कोनी, बहू सै। और कोई बात नहीं, फिर क्या हो गया? और मैं न्यू कहूँ था किमे बिस्कुट भुजिया ल्या दे, पहली बार आई सै। सेवा पाणी तो करनी पड़ेगी। लंच करके आ रहे हैं, कुछ कोनी खांदे पींदे। एक बात बताऊं बाबू, धन माया की जरूरत कोनी इसने, इसने जरूरत है रिश्त्यां की। सच्चा रिश्ता मिलना चाहिए जो जिंदगी में निभा सके। तो इब न्यू है, इतने दिन साथ रहंदे तो एक जुड़ाव हो गया कि एक दूसरे ने समझ भी पाए। अर यो फैसला भी ले लिया बाबू। इस फैसला में हमने थारा साथ की जरूरत सै। कदे भी इस तरह मत कहियो कि तेरा आगे पाछे कोई कोनी। माँ ने भी समझाइयो थाम। इब तो माँ राजी है, न्यू लागे है कि एक माँ बन जाएगी इसकी, लेकिन बाद में बाबू सासू बण दी होणी ना आण को लाग्या करे है। मैं तो न्यू सोच्या करता अक मेरा बेटा तो जमा ए भोळा है, ज्ञान ए कोनी क्याहें का। आज बेरा पट गया अक मेरा बेटा एक समझदार भी है। और मन्ने बता, या चाबी क्यां की है? स्कूटी की। हैं? है की? स्कूटी की? हाँ। अरे प्रदीप, मन्ने बता, मैं तो सारी उम्र कै तो पाए अर कै साइकिल पे, एक बार बिठाए घुमा ल्या ना बेटा मन्ने। कोई बात कोनी बाबू, इब इतनी दूर तो आए हाँ, एक बार किमे चाय पाणी हो जावे, और तो किमे खाणा पीणा नहीं। ना, ना, ठीक है, चाय पाणी, एक काम कर, तू उड़ै जाए भीतर बैठ, मैं ले आऊँ बिस्कुट भुजिया, ठीक है? ठीक है। बाबू, पाणी पी ले। न्यू चमको क्यां तै हो? के बात होगी? के देर होगी मन्ने देखदी ने, उदास उदास बैठे हो। के चिंता हो रही है बाबू? के चिंता तो बेटी, हार लिया मैं। क्यों हार लिए? तो खत्म हो गया, सब कुछ खत्म। खत्म हो गया? इस तरह, किस तरह खत्म हो गया? सारा किमे तो रह्या घर में। वो तो भाई सा गया था, सारा तो धमलियामेट करके ना तो आया। आ जाएगा फिर बाबू? वो तो आ जाएगा। आज तन्ने बेरा के बणी है? दे दूंगा भाई पीसे तन्ने भी, तेरे भी मिलेंगे भाई, कोई बात नहीं, थोड़े दिन की मजबूरी सी है, दे दें, दे दें, कोई बात नहीं। के बात संजय? राम राम भाई साहब। राम राम तो ले रखी है, न्यू लुकण तै काम चल जाएगा के? बाबू, मुंह तो लुकोवेगा, 20 लाख रुपये खा रा अपणे यो। कोई बात नहीं बेटे, न्यू था भाई साहब, आपने बेरा मेरे पे के मजबूरी आएगी। भाई देख, छोरा भी गया अर पीसे भी गए। मैं तो सोचूं था दिन सोले आ जाएंगे, छोरा विदेश में जाओगा, लेकिन दूणे ओले आ गए। तेरे सोले दिन ना आवां भाई, अगले जन्म ताईं भी। अरे हाँ। चाचा, ये तो दिए सरेगा, कितने दिन बाट देखां? देऊंगा भाई, देऊंगा, जो मैं एक एक रुपया देऊंगा, लेकिन मैं बाट देखूं, छोरे की आए जे, उसका फोन आए जे, और पीसे भेजेगा जांदे, न्यू कह के गया था, जांदे भेज दो पापा, एक महीना में। फिर आ लिए। हाँ भाई बे। 5 साल हो गए उन बातां ने। 5 साल हो गए। तो मेरा छोरा न्यू कर देगा, न्यू कर देगा। हैं, ये बड़ा 20 लाख रुपये खा के बैठे। अरे तो मेरा बाबू का भला मान ब्याज कौन लाया? ब्याज लावै नी, इब लग कम तै कम 40 के भी करोड़ां धोरै पहुंच जे। चाचा, या अच्छी बात कोनी तेरी। न्यू है। शर्मा ले किमे, कै महीने का नाम लिया था अर कै दिन हो गए, कत्ती भाईचारा अपणाओ भाई में। न्यू कोन देवै बाबू, यो न्यू देगा। दे, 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 पीसे देवांगे, देवांगे। चाचा लागे थारा। चाचा, कोन देवै बाबू, न्यू कोन देवै यो। मजाक हो रही, कै चक्कर तो मैं काट गया बाबू इस। तेरे में थोड़ा गर्म खून है, पीसे देवां, मन्ने बेरा तेरे पापा पीसे ले रखे हैं, अर मैं देणदार हूँ, मैं भी थोड़ा खोए बैठा हूँ, मन्ने या उम्मीद कोनी थी कि मैं थोड़ा आवे ही कोनी गा। संजय, या बात ना मैं समझाऊं हूँ, बालकां का है गरम खून, ये बेरा ना के कर देंगे, क्यों तन्ने बेरा मेरी चालती कोन्या, तो पैसे दे देगा ना, तो बढ़िया रहेगा। बाबू, यो केड़े के गपैये दे था, तू करके दे वकील तै बातचीत। देख ले। वकील तै क्या ना करना है, इसे खेत खात पे कब्जा मारो, ढूंढ ले इसका। मैं अपने आप दे दूंगा ढूंढ ढांढ, सर, नाम करवा दे, मैं देख लो थोड़े दिन बाद तो। नाम तो करवाए रखे सै तन्ने, गहना नहीं धर रखे, जै रपिये देगा तो ठीक सै, ना तो 1 महीना का टाइम दूं हूँ संजय, फिर मतलब तू जाणै आच्छी ढाला। चलो ठीक सै भाई साहब, देख लो, 1 महीना टाइम दे और दे दो मन्ने। चल बाबू, के माथा मारे, इस गेला देणा लेणा किमे है कोनी, बोला साहूकार ने सकनी, लेण देणा कख नहीं, लवाए बात। चलो चलेंगे चाचा, याद रखिए, 1 महीने तै एक दिन भी ऊपर हो गया नी। ठीक सै बेटा। तो तू नहीं काम नहीं। ससुरा बढ़िया सै रे, इसी पड़पड़ी देते रहा करो ना, जब रुपये लिकड़ेंगे, न्यू ना लिकड़ें ना ते। कौन लिकड़ा बाबू, न्यू तो टोकना पड़ेगा यो। चल। आजा भाई। उसने शर्म कोनी आई, इतना बड़ा था वो। न्यू बोले पैसे दे दे, 1 महीना टाइम मांग्या। बाबू। मेरी हिम्मत नहीं रही बेटी। बस रोवे ना तू। कोई ना, भाई जा रहा तो के बात होगी, तेरे बेटी भी है। अर उनने गल नहीं पकड़ना चाहिए था। भाइयां ने शर्म कोनी आई के? न्यू कोनी देख्या, तमने तो पाल पलोस के बड्डे करे वे, अर आज उनकी इतनी हिम्मत होगी, रुपया खातर सारे रिश्ते नाते भूल गए। सारे रिश्ते नाते गाल का मैं, सारे लोग धक्का दे। बस कर बाबू, कोई बात कोनी। या गरीबी इसी चीज होवे, बेरा नी इंसान के करवा दे। माना उन तै रपिये ठा राखे है, इसका मतलब न्यू थोड़ी है कुछ भी कह देंगे वे, दे देंगे, रुपये ही हो गए। दे जांगे, दे जांगे तो नहीं तो कागज दे रखे जमीन के, ले लेंगे, रख लेंगे, और कोई लाज कोनी। अर भाई ने देख ले, सोच के समझ के न्यू घाल्या था कि मैं दो आने लेके आऊंगा, अर वो जाके फोन करण जोगा भी कोनी होया, न्यू भी कोनी बेरा कित है, के करण लाग रहा है, नौकरी मिली है कि ना मिली। सोची तो न्यू ए थी कामयाब हो जाएगा, न्यू के बेरा था न्यू बनेगी, बाहर लिकड़न के भी चोर हो जाएंगे। बाबू, तमने तो न्यू सोच्या कि मैं बन गया होगा, 2 रुपये घर ना होवागे, अपना काम भी ठीक चलेगा। सोची तो आच्छी ही थी, फिर न्यू के बेरा था न्यू मुंह लुको लुको के टपना पड़ेगा। बाबू, हौसला राख, मन्ने भाई पे पूरा भरोसा है, जरूर कामयाब हो गया होगा वो। अर एक दिन उसका जरूर फोन आओगा। ठीक है, मैं रोटी ले आऊँ घाल के। देखो भी के होगा, इतना करा के, के हो लेगा? कुछ कोनी होगा बाबू, हिम्मत राख। रहण दे, रोटियां ना तो भूख तो मन्ने इसी है कोनी भूख। थोड़ी सी खा लिए बाबू, सवेरा भी खाली पेट लिकड़ गया। देख रहा के बन गई, न्यू कोनी सोची थी न्यू बन जाएगी। ताऊ, भाई, बेरा नी घर ना है कोनी कोई। कौन सा है? ईशु। ठीक है बेबे? ठीक सूं बे, तू बता। मैं भी ठीक सूं। कर लिया घर का काम? हाँ बे, बस इब्बे करया है। अच्छा, बेरा नी ताऊ और कोनी दिखे, ना भाई दिख्या। जा रहे होंगे उरे किते। अच्छा, मैं तो काम आई थी कोई। चलो, तू पागी घर ने, तने बता दियो। बता बे, के काम था? न्यू बता, हम के बिगाने आं, थारी दुश्मन आं के, जो ताऊ ने अर भाई होरां ने इसा काम करया मेरे बाबू गेले? इसा के कर दिया बे? गला पकड़या, गाल काढ़ी। उन्हें न्यू सोचना चाहिए था भी घर का ही आदमी है, थोड़ा तो सोच समझ के बोलना चाहिए। तू समझा दे उन्हें। ले बे, कोशिश करूंगी, बाकी मेरी कोई सुणता तो है कोनी घर में। सुणा क्यों कोनी? तू के घर की सदस्य कोनी? बात तो मानेंगे तेरी। कोई ना बे, तन्ने बेरा है, बड़े की चाले, छोटे की कौन सुण्या करे है। बाकी चल, कोशिश करूंगी मैं समझाण की, तू टेंशन ना ले। टेंशन तो हो ही जे, तन्ने बेरा है, मेरा बाबू किस तरियां बैठा था घर ने, जमा नीची नाड़ कर राखी थी, रोण लाग रहा था, रोटी भी ना खाई। अर यो दुख मेरे तै देखे कोनी जावे, जदे कहूँ तन्ने। थोड़ा सा कहिए भाई होरां ने। कोई बात ना बे, समझाऊंगी मैं। दे देंगे थारे रुपये, किते भाज के कोनी जांदे हम। कोई बात ना, टेंशन ना ले, समझाऊंगी चंपा मैं, ठीक सै? ठीक है, कर ले काम। ठीक। बस इसे काम खातर आई थी मैं तो। ठीक सै चंपा। साला आज ये काम खराब होना था। अरे प्रदीप भाई, सुणा। ठीक ठाक है। बड़े दिनां में फेट्या यार। भाई, चल मैं तो काम कुम धंधा में उलझ रहा था। अरे विक्रांत, तू चक्कर मार लेंदा। यार, मैं बेरा है, कॉलेज में जाऊं मैं, पढ़ाई तो ले कर ली मैंने, बीए होगी मेरी। अब मन्ने भी सुनी तन्ने ब्याह करवा लिया यार। अरे ब्याह भी तो छोड़ है। मैंने कुछ पढ़ाई ना छोड़ दे। ना, पढ़ाई या तो कर लिया, ग्रेजुएशन तो हो जाएगी, आगे कहने जोगा तो हो जाऊंगा यार। इब तू इसा लागण लग गया कि मैं तेरे तै 20 साल बड्डा हो गया। तू पढ़ाई की यार मैं दूना घिसदा ही जाण ला रहा है। या तो है यार। नू है, थोड़ा बहुत इस तै फुर्सत पा लेगा ना, तो थोड़ा शरीर बन जाएगा। हाँ। कल रिश्ता रास्ता आले आओगे, तो देख के छोरा पसंद आ जाए, इन्हों कहेंगे, "यो म्हारी छोरी का तो बालक लग गए है।" भाई, अर नू बता, वो बड्डे भाई साहब का के कहना है? वो भी ठीक है भाई। ठीक सै? हाँ। आजा फिर, चल ऑफिस में ले चलूं तन्ने। अरे ऑफिस, ऑफिस क्या का तेरा? तू तो बेरोजगार नहीं था? भाई विक्रांत, बेरोजगार था मैं, ईब नहीं। अरे इसा ईब के करण लग गया तू? देख विक्रांत, नू कहा करें, इंसान का समय हमेशा एक सा कोनी होंदा। हाँ, या बात तो है भाई। कदे न कदे तो बदलेगा। नू है तेरा भाई का बदल गया। अच्छा। आज दो पीसा का सुथरा जुगाड़ भी है, और ब्याह भी हो गया भाई। ब्याह बू तो छोड़, तो भाभी की फोटो फाटो दिखा, तन्ने ब्याह में तो कोनी बुलाया मैं। भाई, फोटो तो ले फोन में देख ले तू। हाँ। बाकी कदे फेस टू फेस मिलेगा ना, हाँ। जब्बे तन्ने बेरा पाटेगा कि या नेचर की किसी की सै। अच्छा रे। ए ले। ले। या तेरी बहू है? हाँ, के अरे कमी? नेचर की बात करे तै इसी। क्यों रे? अच्छा मधु, नू बता, म्हारा घर आया पाछे तेरा जी जा तो ठीक लग गया होगा? जी क्यों नहीं लगेगा, घर ही इसा है, लग गया मेरा तो। मेरे तो मेरे घर के की याद ए ना आंदी। ये तो बहुत बढ़िया काम होया। क्यों नू है नी, शुरू में ला ले पीहर में रहे नी, और फिर एड़ा ला ले ससुराड़ में आया पाछे कई बार बालक का जी कोन लगदा। या तो है, पर मेरा लग गया, चिंता ना करो आप। हूँ तो नू है, तू पढ़ाई लिखाई भी खूब कर रही है। इब नौकरी नाकरी की तो देख तन्ने जरूरत कोनी, अपना घरां में बहुत सारा सिस्टम बतेरा है। हाँ। बाकी नू है, क्याहें की टेंशन ना लिए, किमे नया बिजनेस खोलण की सोचे, किमे और तेरा मन में हो नी, बता दिए मन्ने। छोरे। हाँ बाबू। ले रुपये पकड़, काल जाके बैंक में जमा कर आइए। ठीक है बाबू, आंदे हुए करवाए नहीं आंदा बाबू? मन्ने टाइम ना था बेटा, अर सा नू रामफल आवैगा, 8 लाख रुपये देके जागा। अच्छा, अर चाचा वाला करया किमे? वो वकील तै कर लेंदा बात। ना बेटा, इब थोड़ा टाइम लागेगा, वो तो कह दी थी मन्ने। और बाकी एक बात देख, मन्ने तेरे तै बढ़िया सलाह नहीं दी थी, मैं सेक्टर में प्लाट ले लिया। हाँ। हाँ। एक महीने में दुगने हो गए रुपये। तो बाबू कमाल का आइडिया। फिर बाबू किसका है? मेरा ही तो है। अरे बेटा, हाँ। तन्ने जितने रुपये बरतने सै, बरत लिए, कोई दिक्कत ना सै। मैं बरत ली बाबू? और के, थारे मारे कमाऊं सूं मैं, मन्ने के सर पे धर के लेके जाने सै? अरे मधु, बाबू ठीक कहवै, नू बता, इब हम तो सारा बाहर देखां, घर बार तो तोए होगी, इब सारा किमे तेरे हाथ में, ले, संभाल के धर दे भीतर, ध्यान तै धरिए थोड़े। ठीक है। धर के आऊँ बाबू मैं। चाय बना ले यार। ठीक। बढ़िया खुश तो सै ना रे? हाँ बाबू, जमा खुश है। मैं तो यही पूछूं था इब, अक म्हां तेरा जी जा सुथरी ढाल लग गया के, अर म्हां किमे और किमे तन्ने भाई नया काम कुम किमे खोलना हो। हाँ। तो अपने के है बाबू, पीसे लाए दें के बेरा के और चाल जे, पीसा तो जितना आओ उतना ही थोड़ा। या तो सही बेटा। ना, ठीक सै बाबू, जी जा सही ढाल लग गया है। चल ठीक सै, आ जा। हे राम, गिण तो लूं कितनी गड्डी है, एक, दो, तीन, चार, पाँच, छः। 500, 500 की सारी। भाभी। हाँ? क्यां तै राजी हो रही है? राजी? इन रुपया नै देख के हो रही हूँ। देख रे, छह गड्डी हैं। ये तो कुछ भी कोनी, इस तै भी घणी तो रखी रहवै अपणे तो। हैं? और? घरां ही रखी रही थी इतनी? और? अच्छा। ये तो कुछ भी कोन्या। नू कहा करै ना, घरां इतना रुपया नहीं रखना चाहिए, चोर चार बड़ जा, ठा ले जा रुपया नै। भाभी, तू सारी हाण घरे नहीं रह सै, चोर किस तरह बड़ जावेंगे? या बात भी सही कह तू, मैं तो बावली होगी रुपया नै देख के। चल ठीक सै, तू जा, मैं रुपये धर दूँ हैं अलमारी में ठा के। ठीक सै भाभी, ध्यान तै धरिए। ध्यान तै धरूंगी। ठीक सै। सही कही है मधु किसे नै, बखत बदलदी वार नहीं लाग्या करै। देखण नै के तो एक एक रुपया खातर तरस्या करदी, अर इब देख रुपया में खेलो तो रुपया में। ले पानी। ओह, पानी ले, ठंडा ले आई। मुंह ही ना लगा लेते गिलास के। ओहो, भाई जी सा आ गया गर्मी में। ले। ओहो, बहुत गर्मी हो रही। बाबू कोनी आया घरां इब लग? ना, इब तो ना आए हैं, आने वाले होंगे। अच्छा, चल ठीक। रोटी घाल दो, साथ में खाओगे? ना, फिर इकट्ठे खा लेंगे। ठीक है। अमित। हाँ, वो आ गया। आ गया बेटा। मैं तो इब्बे नू पूछता हूँ, बाबू आया कोनी क्या? अरे, कोर्ट में टाइम इतना लग गया बेटा। ओ, बाबू, बाकी बुढ़ापा में नी, तू भी दुखी होया रहा भाई। के करां भाई, ये तो सारे मां सै, एक ना एक दिन तेरे में भी आओगा। कोर्ट में के लेण गए थे बाबू? बेटा, माँ बाप की कुछ जिम्मेवारी हो यार, सो बाळकां खातर निभाणी पड़े है, वे निभाण गया था। समझा कोनी बाबू मैं। वा बात भी बताऊं सूं, विक्रांत कड़े है? है लिया था घर आए बाबू। विक्रांत रे, हाँ बाबू। देख बेटा, इब तम दोनों भाई इकट्ठे हो गए सो। हाँ बाबू। मेरी उम्र हो रही सै बेटा, अर भगवान के घर तै कद बुलावा आ जा, इस चीज का कोई भरोसा कोना। तो मन्नै न्यू ए सोची, मखा अपने जींदते जींदते दोनों भाइयां के नाम आधी आधी प्रॉपर्टी करवा द्यूं सूं। वो ए काम करवाण गया था कोर्ट में। बाबू, तन्नै भी जमा तौल ए करी। Our new बता, इबे तो तू ठीक ठाक सै, आच्छा शरीर सै। अर एक बात और बाबू, इसी इसी बात ना करया कर। अक भरोसा कोनी, नू कोनी, सुण के बेरा कितना माड़ा लागै है। और भाई, इब्बे बाबू की उम्र होगी, कितना हट्टा कट्टा बैठा अपणे गेले। और अपणे पे भी काम कोनी बणता इसा, जितना बाबू कर ले है। अरे, जो काम काल करवाणा सै, वो मन्नै आज करवा दिया। ठीक है, ये पकड़ अपणी फाइल और अपणी जिम्मेवारी संभालो भाई, आपां हैं फ्री। अरे बाबू, फिर एक बात और है, इब आपने म्हारे तै तो ले करवाए दिया आपने, वो तो करवाणा तो नहीं था, फिर इब ले करवाए दिया। इब फिर बेबे का भी तो किमे हक सै ही, उसका भी किमे करणा था, राह घाट घालणी थी। मन्नै बेरा था, या बात तू जरूर कहोगा, तू चिंता मत ना करे। रोड के सारे जो तीन प्लाट लागे थे ना, वे तेरी बेबे के नाम करवा दिए मन्नै। यो काम ठीक करया बाबू तन्नै। अरे विक्रांत। हाँ भाई। ले, संभाल के धर दे। ठीक। तौल ए करी बाबू तन्नै भी। फेर वा ए बात कहण लाग रहा है, तौल करी, तौल करी। बेटा, एक ना एक दिन यो काम तो होणा था ए। अच्छा। बेटा, चाय लाइए बणा के। बनाओ बाबू। ले बस, सुरता के भी जाके आणा था, जाके आऊंगा। मधु। हाँ जी। अच्छा, मैं न्यू कहूँ था, मैं बाहर जाके आऊँ एक बार। एक मिनट रुको। क्या हो गया? बाहर ना तो पाछे जाइयो। हाँ। एक फार्म है मेरा, नौकरी खातर भरण लाग रही हूँ मैं। तन्ने क्यां के फार्म की जरूरत पड़ गई? ले अर बता, घर में तो सब किमे रहा। सब किमे तो है, पर मेरा टाइम पास तो कोनी होता। सारे दिन मैं एकली के करूँ? थम अर बाबू तो बाहर चले जाओ हो। कंप्यूटर देख लिया कर। ना, मेरा मन ना लगता। मैं भी इब के करना फिर? ले, अंगूठा लगा दो। अच्छा। हाँ। ले देखिए भाई, अंगूठे, यहाँ सारा दिन यही लगाणा पड़ेगा। अच्छा ठीक है, मैं उड़ै जाके आऊँ लेबर धोरै, हिसाब करके आणा उनका। ठीक है, ध्यान से जाइए। विक्रांत कै अर बाबू कै रोटी घाल दिए। घाल दूंगी। हाँ, मन्नै वार भी हो सकै है। ठीक है। ठीक। वो हो गया मधु, जो तू चाहवै थी। क्या हो गया? यकीन कोनी होण लाग रहा कि जो मेरी आंख्यां के सामने इतना मासूम चेहरा है, इसके पीछे के इतने खौफनाक राज छुपे हुए हैं। किमे बात भी होगी, के गोल गोल बात घुमावै है, क्या हो गया? अरे तू तो धोखेबाज है, मतलबी है तू। मन्ने कौन सा मतलब काढ लिया अपना? एक बात बताऊं, हम जितनी सुक्की पाकी रोटी खा के अपना टाइम पास कर रहे थे ना, उसे ही ठीक सां। इस घर तै चली जा। तो किमे बात भी हुई होगी, क्यों चली जाऊं मैं? बात तो बता। तू मन्ने अपनी जिंदगी में चाहिए नहीं, तेरे साथ की मन्ने कोई जरूरत कोनी। क्यों कोनी? कोनी, चली जा रे तै। एक बात भूल रहा तू, मेरे टुकड़ा पै पलण लाग रहे हो सारे के सारे। प्रदीप। क्या था इस घर में? कुछ भी ना था। पकड़ इसने तेरी फाइल। सारे ऐशो आराम मन्ने दिए थारे ती। तेरे बात मत भूल अपनी। तेरे ऐशो आराम आड़े तै ठा ले जा। अरे के बात होगी भाई, क्यां तै रोला मचा रखा है? के बात सै, के बतांदे भी कोनी, क्या बात बेटा? बाबू, जिंदगी में पहली बार धोखा होया है। धोखा? जो इंसान मिल्या करदे, वो अपने मुंह पर तो कह दिया करदे, हम इसे हां, इसे हां, ये कांड कर रखे हमने। अरे या देख, कितनी भोली बन रही है अपणे स्यामी। तन्ने बेरा है, तन्ने पाछे के के कांड कर रखे हैं। बेटा, करया तो गलत ए है। स्याणे माणस कहा करैं, अक किसे नै धक्का दे दे, धोखा नहीं दिया करदे। बाबू, मेरे पै गलती होगी, मन्ने जाणबूझ के कुछ ना करया। मैं गरीब घर तै थी, मन्ने सोची धोरै रुपया होगा तो सब इज्जत करेंगे। एक बात बताऊं, यो परिवार उन म्ह तै कोनी जो किसे का हक खा के नै और खुद के सपने पूरे करण की सोचै है। चली जा बस उरे तै, भतेरा धोखा दे लिया तन्ने, और जिंदगी कोनी जी जा मेरे पै तेरी गेल्यां। बेटा, मेरे कानी के देखै है? अरे के हो गया, के बिजली पड़ गई बे? सुन, झूठ के पाछे म्हारा कोई हाथ नहीं, ना हम साथ दिया करां, ठीक है? तन्ने कोनी बेरा, या धोखा दे के आ रही है, ठीक है? हाँ। माँ, इसके धोरै किम्मे कोनी था, परिवार, धन दौलत कुछ नहीं। किसे का नाजायज फायदा ठाया, उसका हक मारया और वो धन दौलत का सपना पूरा हो लिया। अरे। और फेर भी इसने एक इसा इंसान चाहिए था जो इसकी लात पर होवै, अर जो या कहवै वो एक काम करै, अर मन्नै वो ही करया, लेकिन मन्नै नू कोनी बेरा था कि तू झूठ की जिंदगी जीण लाग रही है। अर बेटा, अर मन्नै झूठ पसंद कोनी। एक बात और कहूंगा, मन्नै तू हमेशा बहू नहीं, बेटी मानी है, फिर मन्नै कोनी बेरा था कि ये बेटी मन्नै गलती सुधारण का एक मौका दे दो। हाय, तू लुगाई हो के अर इतना बड़ा छल कपट कर सकै है? तेरी जमा ए आत्मा कोनी लरजी, हैं? एक बात बताऊं, तेरे मन में अर तेरे विचारां में एक घमंड अर धन दौलत झलकण लाग रही है। आज तू 20 करोड़ की मालकिन है ना, कल नै तेरा 40 का भी सपना है, तू उस खातर हमनै भी धोखा दे सकै है, हमनै बेच के जा सकै है। ऐसा कुछ ना करूं मैं। अर बेटा, एक बात और कहूंगा, यो मेरा बेटा भोळा जरूर सै, पर पागल कोनी। यो अपणी पै आ गया ना, तो हो सकै तेरी जान ले ले, अर इसतै पहले यो तेरी जान ले ले, कुछ गलत कदम ठा दे, चली जा उरै तै। हमनै इसी बहू की जरूरत कोनी। मन्नै अपनी सारी सच्चाई बताई थी, लेकिन फिर भी धोखा ही मिल्या। बाबू, सही कहा किसे नै, अगर इस कलयुग में जीणा है ना, झूठ तै जियो, दिखावा करो अर मतलब सिर रहो। अर बेटा, अगर हद तै ज्यादा कोई रिश्ते निभाणे की कोशिश करेगा ना, उसतै सदा ठोकरें मिलेंगी बाबू। ये कागज संभलवा दे उन्हें जाके ना, आड़ै छोड़ के, कागज अपणे किसे काम कोनी। अब बाबू, मन्नै तो पहला ही बेरा था, कोई भलाई में कोनी आ रही वा, इसके गेल्यां आगी तो किमे ना किमे गड़बड़ पावेगी। पहला देखा रे, ये करे का मुंह खड़्या है आराम से। चलो भाई, किमे हो गया सो हो गया, किमे हो सो अच्छे खातर हो सै, कटी रांड बला की। बला की। कर लो काम उसनै। अर भाई, ताम के देखण लाग रहे हो, थारे तै भी हाथ जोड़ के प्रार्थना है। अक सोच्या करो, समझ्या करो, परख्या करो, फिर कोई फैसला लिया करो। न्यू कोनी कोई भी राह चालदी है, उसनै अपणे घरां ले आवांगे। देख लिया स्टोरी में। अर आज का जमाना तै तो पहलड़े जमाने म्हारे आळे घणे बढ़िया लागैं हैं रे मन्नै। क्यों? म्हारे सासू सुसरे, दादस रे दादस अर दादा दादी या बात कह्या करदे, बोल्या गऊ न्याणे की अर बहू ठिकाणे की, रिश्तेदारी में तै रिश्ता करके बहू ल्याणी चाहिए, ताकि दोनों घरां की दाब रहवै अर वा बस ज्या। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।